वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। रामायण आरंभ सुनि के, आयहु चतुर सुजान। सीतापति के कमल जुग, बंदि बैठे हनुमान, बंदि बैठे हनुमान। आओ संगवारी हो, जुड़थन गंधर्व मानस परिवार के ये पहली प्रस्तुति गणेश वंदना के संग। बोल लंबोदर महाराज की जय। जय हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। पहली में नेवताथंव तोला महाराज हो। पहली में नेवताथंव तोला महाराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। पहली में नेवताथंव तोला महाराज हो। हाँ, पहली में नेवताथंव तोला महाराज हो। जय हो। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, आवस अंतर्यामी। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, आवस अंतर्यामी। करथे सुमिरन तोला आघू ऋषि मुनि अउ ज्ञानी। करथे सुमिरन तोला आघू ऋषि मुनि अउ ज्ञानी। भादो के महीना गली गली में विराज हो। भादो के महीना गली गली में विराज हो। पहली में नेवताथंव तोला महाराज हो। पहली में नेवताथंव तोला महाराज हो। जय हो। निर्धन ला तैं धन देथस, लइका देथस बांझ ला, निर्धन ला तैं धन देथस, लइका देथस बांझ ला। विघन हरैया देवा बना दे मोरो बिगड़े काज ला, विघन हरैया देवा बना दे मोरो बिगड़े काज ला। सरधा के फुलवा मैं चढ़ावत हवं आज हो, सरधा के फुलवा मैं चढ़ावत हवं आज हो। पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो, पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो। गौरी के लाला जय हो जय हो गणराज हो, गौरी के लाला जय हो जय हो गणराज हो। पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो, पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो। हाँ, पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो, पहिली मैं नेवतात हंव तोला महाराज हो। श्री राम। सदा भवानी दाहिनी, अउ सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। लाल देह लाली लसै, अरु धरे लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मनावा। गुण गावा सिया राम के, श्री हनुमत होहि सहाय। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि अउ निज जन जानि राम मोहे, संत समागम, संत समागम। बोल राजा रामचंद्र के, बोल अपने अपने माता पिता के, बोल गोस्वामी तुलसीदास के, बोल हनुमंत लाल महाराज के, बोल वेद माता गायत्री के, बोल माता सरस्वती के, बोल शंकर भगवान के जय हो। विश्ववंदनीय भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी के कोर म बसे पावन धराधाम सनावत, यहाँ के सभी सज्जन वृंद, माताएं बहनें, आप सभी के चरण कमल में सत सत प्रणाम है। भक्तिमय, करुणामय, वात्सल्यमय मेरे माताओं, धैर्य धारण किए हुए दशरथ तुल्य पिता राघवेंद्र सरकार प्रभु राम जैसे मेरे भाइयों और जगत जननी माँ सीता जैसे मेरे प्यारी बहनों, आप सभी के चरण कमल में, आप सभी के चरणारविंद में गंधर्व मानस परिवार भैंसमुंडी भानु प्रतापपुर, जिला उत्तर बस्तर कांकेर छत्तीसगढ़ के ओर से सत सत प्रणाम है, प्रणाम है, प्रणाम। आवो, आज बहुत हर्ष के बात है, बहुत खुशी के बात है कि आपके पावन धराधाम सनौद में राम कथा के बड़ा सुंदर आयोजन। सभी आयोजक परिवार ला हृदय से धन्यवाद, साधुवाद और संगे संग में उद्घोषक गुरुजी ल प्रणाम। हमर कैमरा वाले भैया मन ला जय जोहार। और आवव, अइसन पावन बेला में राम कथा में हमला कहना, बोलना, सुनना हे, मानस प्रसंग में चर्चा परिचर्चा करना हे। एक बार त्रेता जग माही शंभो, गए कुंभज रिषि पाही। जेन मानव तन मिले हे भैया, ये मानव तन बार बार नहीं मिले। सनौत के नाम ले से बहुत सुने रहेंव मैं ह, अब आज देख घलो डारेंव। अइसे रस्ता में बहुत गुजरे हंव, लेकिन मानस मंच में आज पहली बार बैठे के सौभाग्य मिलिस। तो आप सब मस्त शांति बना के बैठव, सुनव, यात्रा करव। जेन मानव तन बार बार मिले भैया, बार बार नहीं मिले। अच्छा, एक बार मिले, बार बार नहीं मिले। गोस्वामी जी महाराज किहिस, बड़ भाग मानुष तन पावा। त कोनो कोनो पूछिस, महाराज, चार प्रकार के जीव हे, तेला बड़ भाग काबर नहीं कहे तें हा, इही च ला काबर बड़ भाग कहे हस तें हा? त गोस्वामी जी महाराज किहिस, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। ये मानव तन में ही भगवान के भजन, परमात्मा के भजन हो सकथे भैया, अउ दूसरा तन में नहीं हो सके। हाँ, जेन बड़ भाग से मिले हे, मानव तन बार बार नहीं मिले। कबीरदास जी महाराज अपन बीजक अपन साखी में एक ठन बात किहिस का कि दुर्लभ मानुष जन्म हे देह न बारंबार, अउ तरवर जो पत्ता झड़े बहुरी न लागे डार। रुखवा पाना जमीन में गिर गे दाई, वही पाना दोबारा वही रुख में जाके नहीं लग सके। वइसने तरीका से शरीर में आत्मा हे, एक बार जो निकल गे वो लहुट के आने वाला नहीं है। नहीं है। कतको ते बरा सुहारी छीत के पितर पक्ष में बला ले भैया, लेकिन जे सदा दिन के लिए चल दिस वो लहुट के आने वाला नहीं है। जब लहुट के नहीं आ सके, आत्मा के रहत ले आवव, परमात्मा के साथ मिलथन, मानसिकता लगाथन। एक निवेदन कर देना चाहंव, आजकल कथा अउ कथाकार के प्रति आदमी के मानसिकता धीरे धीरे बदलत जावत हे, ना जाने काबर। हम कई गांव रामायण पढ़े जावत हन त देखत हन कइसे बदलत जावत हे। आजकल गांव के कई झन सियान एकरे सेती रामायण मंच में बइठे रहिथे, चल कतका पन गाथे अउ कतका पन बोलथे, ओतका पइसा में बलात हन, कतका पन बजात हे, के निरीक्षण करे बर बइठे रहिथे। हम कई गांव देखत हन भैया। तो एक दिन केवल एके बात कहना चाहंव, अगर अमृत ला ते परसा पाना के दोना के पात्र में देवत हस या तो सोना के पात्र में देवत हस, अमृत अमृत हे, ओकर मूल्य घटने वाला नहीं हे। वइसने राम कथा ले जवान कहय या सियान कहय, राम कथा राम कथा हे भैया। आप सब मानसिकता लगा के बइठव कि हमला राम कथा सुनना हे, अब बोलना घला हे। केवल सुनेच भर में काम नहीं बने, गोठियाना घला हे। श्रोता वक्ता ज्ञान दे कथा राम के गुण। जे आपके पावन धरा धाम में मानस रूपी गंगा बहाए बर जावत हे, दुनिया में दू ठन गंगा हे। के ठन गंगा हे? दू ठन गंगा हे। एक जटाशंकरी गंगा हे, एक जीविया शंकरी गंगा हे। त दोनों गंगा ल कोन उतारिस गा, काबर उतारे होही, का काम पर गे? विचार करन। एक ठन गंगा राजा भगीरथ देव उतारे हे, काबर? सगर के साठा हे, सगर के पुत्र ल तारे बर। एक ठन गंगा ल उतारिस तुंहरे जइसे महतारी माता पार्वती हे, ये जन कल्याण बर, जन हित बर। जेला जीविया रूपी किहिस, एक ठन ला जटाशंकरी रूपी गंगा किहिस। लेकिन अइसन गंगा रहने के बावजूद भी मनखे कर समय नहीं। सियान मन किहिस के जब अइसन पवित्र गंगा हे, ते गंगा में नहाना कइसे चाहिए? मैं प्रश्न करत हंव आप सब ला कि ये दुनिया में जियत जियत गंगा नहाए म अच्छा हे कि मरे के बाद? देखव भैया, तन के साथ मन भी होना चाहिए। तनेच भर बइठे, जमीन खइता बइठे में कोई मतलब नहीं है। ना किसी पे हंसिए भैया, ना किसी पे रोइए। ठंडा बाढ़ गे, घर में कथरी ओढ़ के सोइए। अब ये जगह हम बइठे, एकदम मानसिकता ल अइसे बना, चंदा नहीं दे रहे थे, नहीं आ रहे थे, कहिके मानसिकता ल बना के बइठे तो कोई मतलब नहीं है। निवेदन है, आप मोर साथ जुड़व, जतका समय मिले ओतका समय तक जुड़व। वादा करके मानस मंच ले कहत हंव, आप सब ला आनंद आही। कब? जब आप सब मोर संग जुड़हू, गोठियाहू, बतराहू तब। पहिली जब गांव में रामायण हो त हुकारू देवइया राखे, राखे नहीं का? सियान मन ल पूछथंव, राखे नहीं? राखे। एक आध ठा माइक लगांव तुंहरो डहर। अच्छा, दुनिया में जियत जियत गंगा नहाए म अच्छा कि मरे के बाद? वो तो घोषक जाने, मंडली वाला जाने, हमला का मतलब हे का? गोठियाना हे वो कइसे? तुंहर गांव कोतवाल हांका पारथे का झन गोठियाहू कहिके? कि गोठकार गोठकार मन घर गे हे खाना खाए बर? गोठियाना हे सब झन ला। जियत जियत गंगा नहाए म अच्छा कि मरे के बाद? काबर? जियत जियत ठीक हे, लेकिन काबर गा? जियत जियत एकर सेती भैया, जब स्वयं के जब चलत श्वास के जब भरोसा नहीं हे, त दुनिया में भी काकरो भरोसा, का गारंटी मर जाबो त बेटा अरथी ल धर के सांकर डहर म लेके के राजिम लेके विसर्जन करनी, कोनो गारंटी हावय? नहीं हे भैया। जब स्वयं के जब चलत श्वास के जब भरोसा नहीं, त दुनिया में काकरो भरोसा नहीं हे। एक शायर बड़ा सुंदर किहिस का, अरे मतलब के तो दुनिया में कौन किसी का होता है, अजी मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, और धोखा वही देता है जिन पर विश्वास होता है। कुछ कुछ दाई मन समझिस हे शायरी हे कहिके। हमर डहर ताली बजाथे, वो शायरी हे कहिके, निकट मिल बजा देथे। मतलब बताय नहीं लगना चाहिए कि शायरी हे कहिके का। ये दे। त जेन मानस रूपी गंगा आपके पावन धरा धाम में बहाए बर जावत, कते दिन के बात हे, कइसन बात हे, तेन निर्वाण। एक दिन के बात हे भैया, यमराज के गढ़ में दौड़ा, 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 यमराज के जाके कथे, "महाराज, का होगे जी? जतका भी जेल खाना दिखत हे, तेला बड़े-बड़े ताराबंदी लगा दे।" काबर? कलयुग में पापी अधर्मी कमी होगे हे का? पापी अधर्मी कमी नहीं होय महाराज, देवलोक ले एक झन गंगा उतरे, का करत हे? आदमी जीवन भर पाप करथे, ओला टेस के दू सुतई गंगा जल पियाथे, ओकर पाप से मुक्ति हो जाथे। जब नाने ल जाथन त शंकर के गन मन, विष्णु के पार्षद मन हमर ले पहिली पहुंच जाथे, अउ हमला मार के खेदा देथे। जतका भी जेल खाना बने हे नहीं, सब ला बड़े-बड़े ताराबंदी लगा देते हैं। हाँ, यमराज गुस्सा के साथ उठाथे गदा अउ हरिद्वार के भूमि में जाके खड़े हो जाथे। संझा के बेरा रथे दाई हो, साधु महात्मा मन आरती पूजा करत रथे गंगा मैया के। आरती पूजा होवत रथे, साधु महात्मा मन अपन अपन घर लहुट गे। माता गंगा दोनों हाथ ला जोड़ के प्रकट हो गे। यमराज करा जाके कथे, "भैया, तोला मोर से कुछ काम पर गे हे गा?" यमराज गंगा डहर लाल लाल आंखी दिखाए कथे, "गंगा!" माता गंगा कथे, "मोर से भूल हो गे भैया, भूल, तोर आदत खराब हे, कोन पापी कोन अधर्मी चिन्हारी नहीं हे, सब ला सरेखा जावत हस तें।" माता गंगा कहे बर लगथे, "भैया, पापी आदमी ल गंगा जल पिए से रोकना तोर काम हे, पापी आदमी ल गंगा में स्नान करे से रोकना तोर काम हे।" अतका कह के भगवान भोलेनाथ जी महाराज के जटा म जाके बइठ गे गा। दू चार दिन जब बीतथे, माता पार्वती देखथे कि मोर घर वाला के मुड़ी म पर नारी कब्जा हे। तुहला पूछथों दीदी हो, अपन अपन घर वाला के मुड़ी म पर नारी कब्जा सहन कर डारहू गा? कोई नहीं कर सके दुनिया में। माता पार्वती देखिस मोर घर वाला के मुड़ी म पर नारी कब्जा हे कहिके गंगा के तीर में गिस, डेना ल फटकार के कथे, "चल उतर। अरे, होथस कोन मोर घर वाला के मुड़ी म बइठने वाले?" माता गंगा दोनों हाथ ला जोड़ के कथे, "दीदी, तोरे तो बहिनी हूँ मैं, हाँ, तोरे तो बहिनी हूँ। अगर मोर बहिनी हे तो मोर तीर में आके बइठ जा, मोर सउत बने के विचार हे का?" माता गंगा कहे बर लगथे, "पापी आदमी ल तारथों, पापी आदमी ल ओकर पाप से मुक्ति करवाथों, तेकर सेती भगवान भोलेनाथ जी महाराज अपन जटा म राखे।" माता पार्वती कथे, "अभिमान झन कर गंगा, अभिमान झन कर, ये दुनिया में केवल पापी आदमी के पाप ला धो सकत, पापी आदमी के पाप करे के मन ला नहीं हटा सकत।" अउ सही बात हे का, अइसन हो जातिस ना तो गंगा तीर में चोरहा आदमी नहीं जातिस। सियान मन गंगा नहाए बर गे रथे, एक झन झोला रखवा रखथे, "हे गंगा में गे हस भैया, ते काबर झोला रखवा रखत हो?" त कथे कि दुनिया में अइसे गंगा उतारहूं कि आदमी के पाप करे के मन, पाप करे के वृत्ति हट जाही कहिके। एक दिन के बात हे भैया, भगवान भोलेनाथ जी महाराज दूरिहा चिल्लाथे, "ये भोला, ये भोला।" तोला एक ठन बात पूछूं स्वामी, रिस झन करबे, डर लागथे मोला। त का बात हे तेला पूछ ना पार्वती, नारी परानी हावन वो, तोर को झन डरा ना, का बात तेला पूछ ले। तब माता पार्वती पूछत भैया, कइसे पूछत हे जी? पूछेंव रघुपति कथा प्रसंगा, कथा प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। पूछेंव रघुपति कथा प्रसंगा, कथा प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। बड़ा सुघर तरीका से कथा पूछत हे। भगवान भोलेनाथ जी महाराज कथे, पूछत हस त अपन बर पूछ ले न वो, दुनिया के ठेका लेके बइठे हस का। तब कहे बर लगथे माता पार्वती, भगवान, तैं मोर एके झन नाथ होते, एके झन स्वामी होते, त अपन बर पूछ लेतेंव मैं हा। भगवान भोलेनाथ जी महाराज कोन हरे भैया, जे रामायण में कहे हे गा? विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। भगवान भोलेनाथ जी महाराज विश्व के नाथ हे, जगत के कल्याण करने वाला भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज। ओला कथा पूछत हे, कोन कथा पूछत दीदी हो? अभी तो बताए रहे वो, कोन कथा पूछत हे? कहीं पूछ देवे तई। रामायण में घला हमर गांव डहर अइसे अरेड़ के जेसीबी लगा के तीरबे त नी तीरही वो, अतेक बन बइठे, कइसे गोठियाबे ले बता तो। कोन कथा पूछत हे, कहत हूँ। हाँ, कोन कथा पूछत भैया? भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होई, भोला ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होई, भोला ला पूछे पार्वती। भोला ल पूछत माता पार्वती भगवान कथा ल, परमात्मा कथा ल बता देते, ताकि मैं ओकर दर्शन कर लेतेंव कहिके। अतका सोग मरिस हमर बर माता पार्वती अउ कथा पूछे, लेकिन आज ही मनखे कर समय नहीं हे, बेरा नहीं हे। चल ना गा, गांव में रामायण होत हे कहिके सुने ल कबे नहीं त आदमी नहीं सुनना चाहेगा। हाँ, भगवान के कथा अतका अविरल धारा हे, अमृत धारा हे भैया, जो जिंदगी में दवाई के काम करथे, लेकिन आदमी नहीं सुनना हे। हम हर झन व्यक्ति भगवान ला वादा करके आ हन, याद करा, जब हम महतारी के गर्भ में रहे हन, भगवान ला वादा करेन, भगवान, हे परमात्मा, हे प्रभु, हे राघवेंद्र सरकार, तोर से निवेदन हे के न खावत बनत हे, न कहीं उठत बनत हे, न सोतत बनत हे। भगवान, उल्टा लटके हों महाराज, ए दुनिया में भेज ले, तोर नाम ला, तोर गुण, तोर गाथा ला गा लूं परमात्मा कहिके निवेदन करके, निवेदन करके दुनिया में आए हे। हर उदम भगवान ह भेज देगा कि भजन ला कर लूं कहिके, लेकिन भगवान ला भुला के भैया माया मोह में लिपट के भगवान घला कथे, तोला केला बना के भेजे रहेंव रे, कइसे करवा करेला हो गे ते, कइसे करवा करेला हो गे। हम सब वादा करके आन भैया, अपन अपन उदम भगवान के भजन ला कर लेबो कहिके, लेकिन भगवान ला भुला गे। जइसे दे नान नान लइका हे, नान नान लइका ल भजन करे ल कबे त करही वो। जक ले खड़े हो, तोला देखथों, जक ले बैठे, तोला मोर डहर देखो ना, अतिक बड़े माइक लगे मोर करा। जइसे दे नान नान नोनी बाबू मन ला भजन करे ल कबे त करही, नहीं करय। त का मोबाइल के जमाना के लइका नहीं करय दाई। आ लइका का के, अरे खेले कूदे के उमर में का भगवान भजन ल कर, अउ सही बात हे, बचपना खेले कूदे के उमर हे। हमन जब नान नान रहेन, अब याद करके देखव, जब ये मोबाइल के दौर नहीं रहिस हे, 10-15 साल पीछे जाके देखव दाई हो, का गजब गजब के हम खेल खेलेन, का गजब गजब के हम खेल खेलेन। सोर, कबड्डी, बाटी, भौंरा, पुतरी पुतरा, रानी राजा, रहर करिन झरप झरप के फुरफुंदी मारन, धुर्रा म ओकर मुड़ी पाटन, बाद में पइसा बन के निकलथे। बचपना खेल, सगाना बजाना खेलन, ते पापा बनबे, मैं मम्मी बनहूं, मोर मम्मी बने के पारी आ जाए, नहीं त अतिक बड़े फटका लुगरा पहन डारूं, मम्मी बनहूं त। लइका पाय रहन वो, अइसे काजर आंजर करन, नवहान, खोरान, खवान, पियान, सुतान। ए नान नान लइका मन देख देख के सीखे गा कि सियान मन जीथे कइसे। आज बचपना खेल नंदा गे, आदमी कथे जवानी बांचे गा राम के नाम ल ले बर, भगवान भजन ल करे बर। काम बुतम दिन पहा गे भैया, आदमी कथे बुढ़ापा बांचे गा। हाँ, बुढ़ापा के चकल्लस ल छोड़ दे भाई। काबर? ये आँखी म पर जही जाला, नाक डहर ले बही जही नाला, त भजन करबे। जब तक कि नाती नतरा ल खिलाबे नहीं दाई, तब तक कि बेटा बहू खाए बर नहीं देवय। दुनिया कड़वा सच्चाई हे। मोर हिसाब से बुढ़ापा में एके ठन काम होना चाहिए, दू ठन बांस ल परछी म टांग डार काट के गा। काला कथे नोनी परछी वो? हैं? काला कथे? हाल ल नी कहाय परछी। सियान मन पूछना, पहिली परछी बने, फेर खोली, फेर परछी बने। अभी नी बने वइसन के घर दुआर। त गा, परछी म कम से कम दू ठन बांस ल काट के राख डार कका। अगर हरेली का तक ले तैं बांच जाबे त वही बांस हे नान नान लइका मन के गेड़ी बनाए के काम आ जाही। अउ हरेली का तक ले निपट गे त वही बांस हा काठी बनाए के काम आ जाही भैया। बुढ़ापा के भरोसा नहीं हे। काया जब चिमर जही, शरीर थक जही, खटिया म पच जही, पचे पचे पुराना जिंदगी के बात ल पछतात रबे, तब तुम्हरे जइसे सियान मन पहिले एक ठन लोकगीत गाय। कइसे लोकगीत गाय भैया? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, बइठे हे बीच दुआरिया, दुआरिया, दुआरिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते भूपेश के खटिया मा। अरे दुनिया गुस्साए के अलावा कुछ नहीं रही भैया। तब तोरे जैसे सियान मन एक ठन बात लगी इसका कि अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई। त पछताए से पहले का करना? आवो, भगवान के भजन कर लेवन, फिर मानस प्रसंग में हम चर्चा परिचर्चा करबो। बोल दे शंकर भगवान की जय। बोल राजा रामचंद्र की। चले आबे रे, तैं चले आबे ना। चले आबे रे, तैं चले आबे ना, तैं चले आबे ना। मोर रामा के जय हो, मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। चले आबे रे, तैं चले आबे ना। चले आबे रे, तैं चले आबे ना, तैं चले आबे ना। मोर रामा के जय हो, मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे ना। जय हो। राम भजन म तैं हा मन ला लगा ले, तर जाही चोला तोर जिंदगी ला बना ले। राम भजन म तैं हा मन ला लगा ले, तर जाही चोला तोर जिंदगी ला बना ले। राम चरण म तैं हा माथ ला नवा ले, राम चरण म तैं हा माथ ला नवा ले। धीरे धीरे जिंदगी सिरा जाही ना, सिरा जाही ना। मोर रामा के जय हो, मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे ना। जय हो। माया के चक्कर मा भजन ला भुला गे, आगे बुढ़ापा तोर उमर हा पहागे। माया के चक्कर मा भजन ला भुला गे, आगे बुढ़ापा तोर उमर हा पहागे। भाव भजन मा तैं हा मन ला लगा ले, भाव भजन मा तैं हा मन ला लगा ले। पचरतन के काया खिया जाही ना, खिया जाही ना। मोर रामा के जय हो, मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं हा चले आबे रे। चले आबे रे, तैं चले आबे ना, चले आबे रे। देना मोर रामा के। जय हो। मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं ह चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं ह चले आबे रे। मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं ह चले आबे रे। मोर सिया के भजन मा ताली बजावत तैं ह चले आबे रे। मोर रामा के भजन मा ताली बजावत तैं ह चले आबे ना। आदरणीय श्रोता संत समाज, आवा पावन प्रसंग में हम चर्चा परिचर्चा करबो, जहाँ संत शेखर गोस्वामी तुलसीदास जी महाराज अपने लेखनी कृति में बहुत सुंदर लिखते हैं। क्या? एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। एक बार, एक समय के बात है, त्रेता युग के बात है। चार ठन युग है दाई हो, त्रेता, द्वापर, सतयुग, कलयुग। जेमला हमला त्रेता युग के बात के चर्चा करना है कि भगवान भोलेनाथ जी महाराज सुनिस कि कुंभज जी महाराज के आश्रम में कथा होवत है। भगवान भोलेनाथ जी महाराज सुनिस, तो ओकर मन में इच्छा जाहिर हो गे कि मोला कथा सुने बर जाना चाहिए। देखव, संसार के सबसे बड़े भगवान, संसार के सबसे बड़े गुरु, जेन भगवान भोलेनाथ जी महाराज ला माने गे हे, अब वो दूसरा करा कथा सुने बर जाहूं कहिके मन में लालसा हो गे। संत समाज ला कतका सुग्घर संदेश देस। अब कथा सुने बर जावत हे, त कइसे जाही? तन मन ला स्वच्छ करके जाना चाहिए। भगवान भोलेनाथ जी महाराज संकेत कर दे, शिव महापुराण सुने ल जा, या भागवत सुने बर जा, या कथा सुने बर जा, या सत्यनारायण भगवान के कथा सुने बर जा, त बोले तन अउ मन ला, कपड़ा ला स्वच्छ करके जाना चाहिए। भगवान भोलेनाथ जी महाराज बिहनिया बिहनिया तैयार होवत हे, अपन आप ला तैयारी करत हे, अउ ओकर साथ साथ में ओकर सवारी तैयार करत हे, जेमे बइठ के जाना हे। अच्छा, एक बात बताओ दाई हो, ओकर सवारी का नाम हे? ए डहर चलथे नहीं, श्री शिवाय। नहीं चले डहर, त कइसे ढरढरा गे हो? भूख लागत हे? श्री शिवाय। हाँ, त रोज तुमन जब पूजा करे जाथो भगवान भोलेनाथ जी महाराज के, त ओकर सवारी का नाम हे? हाँ, का नाम हरे भैया? मोर महादेव बइला में चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। मोर महादेव बइला में चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। भगवान भोलेनाथ जी महाराज के सवारी के नाम हे नंदी महाराज। अउ नंदी महाराज अइसे वर्णन आथे गा रामचरित मानस में, एकदम पातर दुबर रहिस हे। मान ले हमर तबला वाले भैया हा दिखत हे, खड़े करवा, दिखत नहीं। मान ले तबला वाले भैया हा बइठ जातिस ना, त वो बइला कनिहा टूट जातिस, अतका कमजोर हा बइला रहिस हे। मतलब तोला मोटा ही नहीं कहा गा, बइला कमजोर हे, ये कहना चाहत हूँ। मान ले, जइसे झांकी देखे हो तुमन हा, लइका ल उठावो, हाथ झांकी निकलत हे। मान ले झांकी निकलत हे गांव में, अब ये भैया ल बना देन बइला, एला बना डरेन बइला, अब ओला बनाएन भगवान शंकर। अब 2 घंटा तक गांव ल गिंजारा तक ले एला कनिहा म चढ़ा के राखही, तेकर कनिहा कइसे होही? अइसे दू फांका टूटही नहीं, त कापसे म लेगे त वापसे कर देनी जुड़े के। हाँ, तक इतना कमजोर हे। अच्छा, भगवान भोलेनाथ जी महाराज काला चुपरथे? कोन पाछू डहर राखड़ कथे गा? राखड़ कबे त यूरिया पोटास अस लगथे भैया। काला चुपरथे भगवान भोलेनाथ जी? तोरे अंगे मा बिराजे महादेव, अंग भभूति, तोरे अंगे मा बिराजे महादेव, अंग भभूति, तोरे अंगे मा बिराजे महादेव, अंग भभूति, तोरे अंगे मा बिराजे महादेव, अंग भभूति। भगवान भोलेनाथ जी महाराज के भसम ल चुपरने वाला तैयार हो गे। दूरिहा देख डरिस ओकर पत्नी, ओकर पत्नी का नाम? माता पार्वती, ओकर पहिली वाली के माता सती। माता सती जब देख डरिस त दूरिहा चिल्ला के कथे, "ये भोला, ये भोला।" कहाँ जात हस स्वामी? महूँ तोर संग में जाहूँ। कहाँ जावत हस तें? बिहनिया बिहनिया तैयार होवत हस। भगवान भोलेनाथ जी महाराज कथे, सती, मैं कुंभा जी महाराज के आश्रम में कथा सुने बर जावत हूँ, कथा होवत हे ओ जगह में। माता सती किहिस कि नहीं प्रभु, महूँ तोर संग कथा सुने बर जाहूँ। माता सती ल कथे, सती, नारी परानी ल कथा सुनाए बर नहीं लेगहूँ वो, काबर कि जानत हूँ, कथा म जाथे लेकिन कथा म ध्यान नहीं रहय गा। हाँ, हमर डहर के कहात में, हाँ, नहीं रहय, कथा म जाथे लेकिन, तेकर सेती नहीं लेगहूँ सती। माता सती जिद करिस, हठ करिस भैया। हाँ, अउ नारी जिद के सामने भगवान तक हार गे गा। नारी सन देवता हरि के हे। सच जी, भगवान राम जइसे बेटा ल बनवास होगे, तौ पचवे सुसेस उदासी, 14 बरस राम बनवास एक नारी के कारण। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज नहीं बताइस, कलेचुप एक ठन कुरिया म किस, कुरिया म जाने के बाद तैयार होइस, कलेचुप ले माता सती हे। अब नारी सवांगा के बारे में का कहे भैया, आज एकर बर बिहाव होही, तिही मन समझ सकथे। अरे सात झन बइठे हन, तेमे सात आठ झन बइठे हन, तेमे एको झन के नहीं होहे, त मैं अनुभव नहीं हवं मैं। लेकिन मस्त बिचारी तैयार होगे। अब आजकल के अगर हम जमाना ल देखन, त आँखी में लगात हे, गाल में, मुँह में, एक ठन क्रीम आहे, 7 दिन में चेहरा में निखार, का हले वो? एक ठन भैंसा में चुपर के देख लेते हैं। वो धोता कथों का। माता सती चुक चुक ले तैयार होगे, अउ कथा सुने बर जाहूँ कहिके भगवान करे चल देस। अउ जावत कइसे हे? त माता सती सेर चौंर धरे। ये नियम हे, कथा सुने जब भी आना हे या भागवत सुनत हे, शिव महापुराण, कोई भी कथा सुनत हे, त सेर चौंर धर के आना चाहिए। हर महतारी निवेदन करंव मैं, माता सती सेर चौंर ल धरे हे, अउ कथा सुने ल जइसे त मोर परात लगा। ये दे, अइसे धरे हे माता सती हा। अब लुगरा पहने, अब कामे जही बइला में, त कइसे बइठही? कइसे बइठही वो? एकदम बक ले हो जाथो, कहीं बोलथों त। माता सती एक अंगू नहीं बइठही गा, लजाथो गोठियाए बर। भगवान भोलेनाथ जी महाराज टूरा कस बइठ गे गा, फरफटी में जइसे बइठथे तइसे। अब माता सती बइठही बिचारी, त ए डहर देखव, ये जइसे एक अंगू हो गे बिचारी हा। अब बइला में उठे नहीं सकत गा, ओतिक दिन लेके ढन ल वो हे, बोहत रहिसे, बइठत रहिसे। अभी दू झन हो गे, उठत नहीं सकत हे। भगवान भोलेनाथ जी महाराज बइला के डिल्लर ल जब कोचकथे, अचानक उठथे त माता सती गिरे बर लगथे। त ये दे करल धरथे वो माता सती हा। इधर आन गा। ये माता सती ये दे करल धरिस, हमर घर भौजी ल पूछेंव, "काबर इसने धरथस वो?" त वो कथे, "इसने धरबे त पेट्रोल ह कम लगथे," कथे। के तोरे बढ़िया बात हे। तब भगवान भोलेनाथ जी महाराज, अब माता सती जावत हे भैया, कइसे जावत हे जी? तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा, हाँ, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा। कथा सुने के मोला साध लागे हो, भजन सुने के मोला साध लागे हो। हाँ, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा, तोर संग मा महूँ जाहूँ महादेव, तोर संग मा। भगवान भोलेनाथ जी महाराज, माता सती कुंभज जी महाराज के आश्रम में पहुंच गे भैया। कथा होवत हे, कुंभज जी महाराज कथा कहत हे। हाँ, ऋषि मुनि मन बइठ के कथा सुनत हे। भगवान भोलेनाथ जी महाराज सोचिस कि हमला देरी हो गे, अपन अपन जगह में बइठना चाहिए। माता सती ल कथे, "सती, जा महिला वर्ग में ते बइठ जा, मैं पुरुष वर्ग में जाके बइठत हूँ।" अतकेच बस कहे रहिस हे, भगवान भोलेनाथ जी महाराज ल देख डरिस कुंभज जी महाराज। हाँ, दोनों आँखी उघर के त देखिस, मोर अंगना में भगवान भोलेनाथ जी महाराज आहे कहिके अपन जगह ले उठिस, कथा कहत रहिस तेकरा ले, अउ दौड़ा, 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 दौड़ा जाके भगवान भोलेनाथ जी महाराज के चरण कमल में धड़ाम से गिर गे। माता सती कथे, "ये कइसे करत भगवान? अभी तक ले मोर ददा बताए रहिस हे, कथाकार के पाँव ला सुनइया ह परथे, ये जगह म उल्टा हो गे।" अच्छा, एक बात बताओ दीदी हो, जइसे भागवत सुनथो त महाराज जब कथा कथे, व्यास गद्दी जब उठथे, त महाराज तुंहर पाँव ल परथे, तुमन महाराज के पाँव ल परथो? हाँ, महाराज पाँव परथों, लेकिन ये जगह में उल्टा होगे, कथाकार के पाँव ला, ये कथाकार हा सुनइया के पाँव ला पर दिस भइया, भगवान भोलेनाथ जी महाराज के ला। माता सती कथे, "कइसे करत भगवान? मोर ददा अलग बताए रहिस हे।" तब वो कथे, "ऋषि काम रिसर्च करना, मुनि काम मनन करना।" वो अपन काम ला करत सती, मैं अपन काम ला करत हूँ। लेकिन माता सती के मन में शंका होगे भइया, रामचरित मानस में शंका पात्र हे माता सती, नारद जी महाराज अउ गरुड़, तीन झन ला जेला शंका होइस हे। अउ माता सती शंका होगे, पाँव काबर परिस? पहिली शंका ये कि कथा सुने बर काबर गिस, काबर? रचि महेश निज मानस राखा, जे रचना करके जेन मानस ग्रंथ ला अपन हृदय भीतरी में राख डरे हे, वो दूसरा कर कथा सुने ल गे हे। ये बात तो अच्छा एक बात हे, जइसे तुमला अमारी भाजी रांधे आथे, अमारी भाजी जब रांधे ल आथे, त परोसी का पूछे ल जाहू का कइसे फोरन देथे कि नइ जाव? काबर के वो चीज में तुमन कार्य कुशलता हो, कभी नइ जा सका। लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज दूसरा कर कथा सुने बर गिस भइया। लोगन कथे, "कथा सुनबे त का मिलही जी?" कई आदमी कथे, "कथा सुने में का मिलथे?" अरे भगवान भोलेनाथ जी महाराज ल पूछ का मिले हे। राम कथा मुनिवर जब बखानी, सुनी महेश परम सुख मानी। सुख के बाद जब परम सुख के अनुभूति होथे भइया, वो अनुभूति मिलथे। हाँ, राम कथा सुने से। अब ये जगह में एक ठन संकेत करी, सुनना कइसे चाहिए? त बोले, अच्छी बात ला सुनना चाहिए। आ गोठियावत ह त कइसन गोठियाना चाहिए? बोले, अच्छी बात ला गोठियाना चाहिए। सियान मन के पुराना बात हे, खावत ह तेहा पचना चाहिए, अउ बोलत हस तेहा जचना चाहिए। त गा कबीरदास जी महाराज किहिस, ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोय, अउ औरन को शीतल करे तो आपो शीतल होय। गोठियावत ह तो तोर वाणी में कम से कम मधुरता होना चाहिए भइया। अउ जे एकदम फलफला घला रथे, हमर छत्तीसगढ़ी में घला बात ओकर, एक खेले पान ओकर मुँहे भर ला झन, बलाबे झन, ओकर मुँह ल देखे नइ भाई कथे आदमी। त गा, कई झन अइसने हे, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज का सुघर संदेश दिस भइया, का सुंदर संदेश देवत हे। राम कथा सुनना कइसे चाहिए तेला, एकाग्र मन से सुनना चाहिए। माता सती के मन ह शंका रहे सुनत हे। कभी भी गीता सुनो, भागवत सुनो तो शांत मन से सुनना चाहिए। रामचरित मानस संकेत करत हे भइया, भगवान भोलेनाथ जी महाराज कथा सुनत हे, माता सती सुनत हे, अउ कुंभज जी महाराज कथा कहत हे। रामचरित मानस में सुनी शब्द इत्यादि इत्यादि 12 हे गा। सुनहु प्राण प्रिय भाव अति जी का, देहु बर भरत एक टीका। हाँ, सुन सुग्रीव मारहु बाली एकहि बान, सुन केवट के बैन प्रेम लपेटे, अटपटे बिहँसे करुणायन चितहि जानकी लखन तन। अइसे इत्यादि इत्यादि बार रामचरित मानस में सुनी शब्द आया। भगवान भोलेनाथ जी महाराज कथा सुनत हे। अब कई दिन के बाद भगवान भोलेनाथ जी महाराज कथा किहिस कुंभज जी महाराज के आश्रम में। कई दिन के बाद कुंभज जी महाराज किहिस, अब कथा कहने के बाद दोनों झन घर जावत हे। हाँ, दोनों झन घर जावत हे भइया। कुंभज जी महाराज के आश्रम ले भगवान भोलेनाथ जी महाराज अब बिदा मांगत हे। कहिथे महाराज, अब मोला घर जाना चाहिए। मुनि सन बिदा मांग त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। अच्छा, एक ठन बड़ा विचित्र संकेत करिस रामचरित मानस में। पहिली जब कथा सुने बर आय रिहिस त कोन आय रिहिस? संग सती जग जननी भवानी, पूजै ऋषि अखिलेश्वर ज्ञानी। पहिली जब कथा सुने बर आय रिहिस त जगत के जननी माता सती आय रिहिस किहिसे। अब घर जब जावत हे त कोन जावत हे? त चले भवन संग दक्ष कुमारी, दक्ष के बेटी जावत हे कहत। कम कम विचित्र बात हे का? अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। बड़ा विचित्र बात हे जगह। अब नाम गांव ला बदल दिस। अच्छा, एक बात बताओ, एकरा सब झन जब कथा सुन के जाहू दीदी हो, त तुंहर नाम बदल जही का? काकरो नइ बदले। एक बेटी अगर कुंवारी बर बिहाव नइ होय त ओकर ददा के साथ अगर नाम हे त नाम नइ बदल सके। ओही बेटी के अगर बर बिहाव होगे, पति के साथ जुड़ गे, त ओकरो नाम नइ बदल सके भइया। लेकिन एकर नाम गांव ला बदल दिस, नाम ला। अउ संकेत हे भइया रामचरित मानस में, त गा नाम ला कभी भी सोच समझ के रखना चाहिए आदमी ला। हाँ, जथा नाम तथा गुण होथे कथे रामचरित मानस में। आदमी कभी भी नाम ला अगर राखव तो सोच समझ के रखना चाहिए। पहिली तो रेडियो के जमाना में एक ठन गीत घला चले गा, धुरवा राम मरकाम, रेडियो के जमाना सियान मन जानत होही, धुरवा राम मरकाम गीत गाय भइया, पहिली जब चले त। हाँ, कइसे गीत गाय गा? तोर नाम अमर कर ले गा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भइया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा भइया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाव अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। हाँ, तोर नाम अमर कर ले भैया, दुनिया में कछु नहीं रखे। अब नाम ला कभी भी व्यक्ति सोच के रखना चाहिए। पहली कइसे नाम ला रख दे गा, महीना के हिसाब से आदमी के नाम ला रख दे। हाँ, जेठ में आगे जेठू कहाय, कार्तिक में आगे कार्तिक कहाय, अगहन में आगे अगनू राम कहाय, अगहन कहाय, अइसे नाम ला रखे। साल दू साल में आदमी के नाम ला रख दे गा। हाँ, अकाल दुकाल पर जाय त आदमी के नाम ला रख दिस, अकालू दुकालू कहिके। अंधियारी पक्ष पर गे, अंजोरी पक्ष, मतलब अंजोरी पक्ष पर गे, तभो ले आदमी के नाम ला रखे। समय के हिसाब से हमर डहर नहर कमाए बर जाथे दाई मन ह, त नहर कमात कमात बिचारी ह अमल में रिहिस हे, उही डहर जेचकी हो गे, नहर कमात कमात नहर में आगे कहिके ओकर नाम नहरू रख दिस, पूरा जाथे कहिके। समय के हिसाब से आदमी के नाम ल रखे। हमर करा दू झन डोकरी दाई, एक झन ठगिया, एक झन भगिया। सुन के अजीब लगत होही तुमला, एक झन ठगिया, एक झन भगिया। मैं पूछेंव डोकरी दाई, कइसे तुम्हारा अजीब नाम हो, गांव भर में दूसरा नाम नहीं मिलिस होही? त वो किहिस एकर पीछे कहानी हे। का कहानी हे? त बड़े दीदी के नाम भगिया एकर सेती, दाई अउ ददा होगे कटकट ले झगरा। दाई रिहिस अमल में, ददा एक घांव मारिस, दाई भगा गे मइके। अब मइके भगा गे उही डहन बिचारी जेचकी होगे, भगा काहे बुझा कहिके एकर नाम रख दिस भगिया। अच्छा, भगिया समझ आगे, भगा गे रही त तोला काबर ठगिया? त एकरो पीछे कहानी हे का? त फेर दाई बिचारी अमल में होगे गा। ददा गांव भर ला जहरीत कर दिस, ये दरी पे टूरी आ रही त ये दरी टूरा ही, टूरा ही, टूरा ही कहिके बुचक में आगे, टूरी आगे ठग दिस कहिके एकर नाम ठगिया। अइसे समय के हिसाब से नाम के आदमी के नाम ल रखे गा अउ सोच समझ के रखना चाहिए। एक घांव रामायण पढ़े ल गे रहन, 80 साल के सियान दाई बइठे रहय, वो लउठी ल धर के उठय, ओकर नाम रहय पिंकी। का नाम? अब गांव भर सोच के देखा, वो डोकरी ल पिंकी कबे त फबही वो। सोचो न गा। भाई, नाम ल रखा बने रखना गा। एक घांव चाय पिये ल गे रहन, अब त लइका ल बलइस गा, त ओकर लइका के नाम रहय मीनू, का नाम? हमर घर बिलई हे दाई अतिक बड़े। तेकर नाम मीनू। एक जगह सगा बइठे ल गे रहन, "कहाँ हे गोपाल दास, कहाँ हे गोपाल दास?" मैं कहेंव, "आदमी होही गा, चाय नाश्ता म गइस होही," कहिके। त वो कुकुर के नाम रहय ले बता। आज अतका विचित्र आदमी भाई नाम रखथे, लेकिन नाम गांव ला बदल दिस भैया। कुंभज जी महाराज के आश्रम में जब कथा सुने बर आए रहिस त, हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज बिदा मांग के कहाँ जावत? बोले, कैलाश पर्वत में जावत हे। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज कैलाश पर्वत में जावत हे। हृदय विचार जात हर केहि विधि दर्शन होय, भगवान के कथा सुने विचार कर करके जावत भैया। हाँ, कइसे विचार करथे, का विचार करथे, भजन की यात्रा। बोल शंकर भगवान की जय। निवेदन सभी भक्तजनों से, दोनों हाथ उठा के ताली बजाना है और भगवान का भजन करना है, जयकारा लगाना है। बोल राजा रामचंद्र की जय, शंकर भगवान की जय, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय हो। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय हो। जय हो। हम हैं हिंदू बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर जो आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर। कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे। मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे। राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे। भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा क्या बोलेगा? जोरदार आवाज आना चाहिए। बोल राजा रामचंद्र की। जेमन नहीं बोलत हो, तेमन हा हाथ ला उठा के जयकारा लगाना है, और जेमन बोलत हे, तेमन जोरदार चिल्ला के जयकारा लगाना है। बोल राजा रामचंद्र की जय, जय श्री राम, श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय हो। धन्य है वो वानर सेना, जिसने सेतु बना दिया। लिख कर राम नाम पत्थर पर, पानी में था तैरा दिया। पानी में था तैरा दिया, पानी में था तैरा दिया। जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का। वक्त नहीं है सोने का, वक्त नहीं है सोने का। राम राज लाने का अवसर ऐसे नहीं है खोने का। रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा भारत में भी गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा। अभी भी कोई कोई ताली नहीं बजावत हे। निवेदन हे, सबो झन ला जयकारा लगाना हे, सबो झन ला ताली बजाना हे। भगवान के एक बार नाम लेबे त 10 ठन पाप कट जथे कथे। त जतका नाम लेबो, हमरे फायदा हे। बोल राजा रामचंद्र की जय, जय श्री राम। जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम। गा बच्चा बच्चा। जय जय श्री राम।